करिया मीठा हमरा बेटी का पसंद नहीं थे। बेटा हाँ पापा, बहुत बेसिया हो गई। हाँ पापा। साला तू अपन मुंह खुदा मेघ उखड़ गेला बाप के तंगो चाहबा खाली साला टीवी के फेर में रहता। चलते नहीं कर लगे अभी। पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद। हमर लाड़ मुर्दाबाद। तो टीवी का शो खत्म हो गया तो चल कहूं उठावे हम ना जब कहीं जब तक टीवी के शो ना खत्म हुई जब तक कहीं ना जाए धधना दे सपन धधना साला दबल चोद बाप बेटा पर तुमको ध्यान नहीं देता। बेटा का काम करवाओ गांड फरवा देता ऐसन बाप। मार दे इस साला हमन एक आदमी के गोली मार दला सरी। हाय बाप पगला गेल बाप पकड़ कमना को तो मार हाय मार मेरे सर हमरे के मार लिया रे। तू एनु कहा तो बता ना मार को दिन टीवी में मार हमर लाड़ देना टीवी में कहत रहे कि तारा हम तो अपने आके सुनत नहीं। बाकी सर जो कौन उठा गाँव ना हमर झाट उठा देते ने अब तुमको माया लगा तो बाप पर ये कहले गाँव का साई टीवी के शो देखिए टीवी के शो टीविया भड़क ना जावे के बेर लाड़ बाप पादे चल मर गई बागर साला पैसा और आगल गिला टीवी के साला इतना आदत खराब है जब बढ़िया शो आई जाबे साला ही बंद हो जाला। महीना में 3 बेरी सारा बिगड़ते रहता टीवी। चल तनी कुफू जान का लगे कौन फिल्म देखो तारा नूतन हम तो टीविया बिगड़ गई तनी उनका लगे देखो तनी कौन फिल्म लागल बा उनका में आज। रे मंगरुआ कहाँ जाता रही रे तोरा में कौन फिल्म देता रहा बताइबे तंका। ठीक कह तारा चाचा हो पूरे हजार को बैठल फिल्म दरा में बताओ तू। ठीक कह तारा कह ना बैठी यहाँ तोरा में कौन फिल्म देता रख। अरे चाचा बड़ी बढ़िया तिरंगा फिल्म देखा तनी सुन लो आउ अगर बहिन चोद तारा से का बताई अगर बहन चोद कानू भइल का अपने मने मुझ गइल ख। देखे हमरो तुहे दासो भइल का बहुत बढ़िया सीन आइल लख तले लाइनिए कट गइल ख। कौन सीन में देखत रहा चाचा हो सीन में देखत रहा का हो तोर चाची मर गइल तू हेनु देख के काम चलावत। अच्छा ना ठीक बा बड़ी बढ़िया बा। तोरो टीवी बिगड़ गइल हमरो बिगड़ गइल हम टीवी रात में ना देखनी तू ही ना लागल बाला तोर चाची और लखे तो ओकरा के पानी पकड़ के सूझ जात रहनी आ टीवी ना देखनी तू ही ना लागल। अब लाड़ हाला कोइले बाड़ा नहीं खे चाची तो लाड़ पर हाथ धो के सूत रही है। ऐसन बात कहत तारी हम यही से ना आवे नी दूसरा के दुआर पर बताओ मार दलक नु दो मिस्त्री के बोला के लिया साला सूतना के बोला के लिया महीना में 4 बार हमरो टीवी बिगड़ता। जाता नहीं अब जाता नहीं बोला के लिया सूतना सूतल बागी गाना लिवा ए भाई कुबू जान के गारवा केना परी ये परी कुफू जान के गारवा ये का कौन बहू हम ही हई का काम बा। तारा सुखला बेटवा का फोन आइल बा। हम हगो तानी खून आइल बा सरवा के फोन है हगे जाई कि सरवा से बतियाई तू ये बतावा। हम का करी से तारा बेटवा का फोन आइल बा त लेके चलो नी ह सरवा के हो गइल सार भर गइला आज ओकरा याद पड़निया कार्य पैसा कार को ओकरा के भेजैनी सब अब कार्य के चुकाई मरवा के सरवा के भेजनी बाहर एबरा बाबा सिर हो गइल हगो तानी खून सरवा का आइल बाबू के फोन है। शुक्ला बेटा सारवा के कह दिया आज के तारीख से मान लो फोन आवे के ना चाहिए। नो 500 और तो अपने नहीं क्या हो एक बार जाता नहीं कह दिया ना फोन करे के। बाबू हाँ बेटा जल्दी करो सांझ हो गल घर जाए के बा। हाँ बेटा जल्दी करो तनी। हाँ बउआ बउआ रुका आओ तनी। का बोला ना कहनी लोहा सिंह के ताका पता लगाओ कहाँ गइल बड़न भैया। हाँ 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 एने गइल बा बसवरिया ताका बोला तो जल्दी हमनी के देखे करे आइल बनी सन उनका बेटिया के ननकी के। हाँ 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 रुका बोला के लिया हाँ भैया। हाँ बाबू तारा लोग अगुआ आइल बड़ा लोग तारा अगुआ आइल बड़ा लोग चली चलो तनी।
से आइल बड़ा लोग केहू खबर ना देलक ना बबुआ हमें कहाँ के खबर द्वार पर मेहमान लोग आए बा नमस्कार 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 कहाँ आइल बनी लोगी दाल उल घरवा दी सतुआ सनवा दी ना कटुआ अटुआ मत सनवाई हमनी के आइल बानी सदौआ छोटका लड़किया के देखे ए देखे बनी लोगी हमरा बॉबी के हाँ ना हो तो तंका बोलवा दी बेड़ा खत्म भइले तो देख के जैती सन एक कामना लइकवा आइल बनी त हमरो लइकवा देख ली तंका बउआ पटा हाँ पापा या तो प्रणाम प्रणाम कल प्रणाम खुश रह ई क्या कोई नहीं है जाइए बउआ हुआ हाँ बउआ आइए वन जा जा तू गई रहित पछाड़ी के तो केंग होई आज जगह हो गया हम यहाँ बुगा कर आया ही ठीक बा बोलाई अपना बॉबी के देख ले हल जाओ ए बॉबी को बोल रही हाँ लड़का लड़की पसंद हो जाई तो बात आगे बढ़ावल जाई ए बॉबी ढूलन चल बउआ चल बॉबी ये तारा ला लइका खोजला बनी बॉबी तोरे ला लइका खोजला बनी पसंद बा ना पावल जाए लइका पसंद नहीं खान सदिया करा देती ना करिया लइका बा बेटा सोता हाँ पापा इसे बड़ा बेचिया हो गए यहाँ इला के हो हाँ पापा बेटिया हो गई रउआ बताई रउआ घर के मालिक है कि राउत बेटी मालिक की है खनु रहे के हमरा बॉबी के रहे के रउआ बगली तो बहुत बेचिया हो गई बा पापा बहुत बेटिया हो गई बा ई सारा संग द्वार पर कहियो ना आवे बेटा बहुत बेसिया हो गई हाँ पापा साला तू अपन मुंह सीधा रख आवल लड़की भाग जाता है सन पापा ये लड़का ऐसा तो हम क्या करी हम चिंता के कोनो बात नहीं है अब आदमी मुंह तो साटा में डाल के ढलवा दम सब बढ़िया ठीक है पापा चलो